तो संगवारी हो, आप मन से भी मैं गुजारिश करत हूँ कि आप मन भी जो भी कंपनी से ऑनलाइन से जो भी सामान आप मन मंगात हो, जैसे कि अमेजॉन है, फ्लिपकार्ट है, मीशो है, स्नैपडील है, बहुत सारा कंपनी है जेकर से हमन ह ऑनलाइन सामान मंगात हन। संगवारी हो, स्वागत है मोर छोटे से व्लॉग में। तो ये जेन मैं माइक मंगा रहे हूँ, ये दे, एला अच्छा है करके मैं ले हूँ, लेकिन ये दोनों माइक जो है खराब है, काम नहीं करत है। तो एला मैं एक्सचेंज करे बर जात हूँ, और जेन लड़का ह एला लेगे बर आए हे, वो लड़का ये गाँव में आए हवय, तो ओकर में मैं जात हूँ। तो वीडियो में आप मन बने रहो, वीडियो आप मन ला अच्छा लगी तो लाइक करू और चैनल सब्सक्राइब करू। तो चलो हम चलथन ये गाँव में सलिहा में, काबर कि ये जो पार्सल मोला दे हे, ऑर्डर मैं करे रहे, पार्सल जो है बहुत बेकार है, साफ नहीं आए, मतलब अच्छा नहीं है। माइक्रोफोन जो माइक हरे, K8 मंगा हूँ, K9 आए हे, और जो प्रोडक्ट मैं मंगा रहे हूँ, वो नहीं आए, दूसर आए, और यह काम भी नहीं करत हे, तेला मैं चेंज करवा जात हूँ। तो आप मन वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, मैं जेन पार्सल ऑर्डर करे रहे हूँ, कैंसिल कर चुके हूँ, और जोन भाई है गाँव में आए रहिसे सलिहा में, मैं ह पार्सल ला कैंसिल करवा रहे हूँ। एकर सेती काबर कि वो जोन पार्सल मैं मंगा रहे हूँ, गलत आ रहिस हवय। मैं K8 मंगा रहे हूँ माइक ला, K9 आए हवय। माइक ह काम नहीं करत रहिसे, 20 मीटर तक लिखा रहिस वो माइक ह, तो 20 मीटर तक पूरा ओकर रेंज रहिसे, काम नहीं करत रहिसे, और प्लस ओकर कामेच नहीं करत रहिस माइक ह। एक माइक जो रहिस ना, वो माइक ह एक ठा टूट गे रहिसे, तो मोर मन ह ना उदास हो गे रहिसे, और अभी भी उदास है। तेकर सेती मैं वो पार्सल ला रिटर्न कर दे हूँ, मीशो से मंगाए हूँ, तो पैसा ह आ जाही कि बोले, मैं पार्सल ला दे चुके हूँ। आज शाम के वो लड़का मोला फोन लगाही, तब जाके वो पैसा में रही, तब वो लड़का मोला मतलब कंफर्म करे बर फोन लगाही कि हाँ, तो पैसा आ गया ऐसे करके। तो संगवारी हो, बहुत बेकार लगिस हे कि मैं वो पार्सल ला मंगाए हूँ, पार्सल ला मंगाए हूँ बने लगिस हे, लेकिन जैसे चेक करे हूँ और जब देखे हूँ ना, तो मैं बहुत बेकार लगिस हे, है ना। तीन चार ठन ओमा खामियाँ निकलिस हे, तेकर वजह से मैं रिटर्न कर दे हूँ। अब वो रिटर्न हो गए हे, वो पैसा अब आने ही वाला है। तो संगवारी हो, आप मन से भी मैं गुजारिश करत हूँ कि आप मन भी जो भी कंपनी से ऑनलाइन से जो भी सामान आप मन मंगात हो, जैसे कि अमेजॉन है, फ्लिपकार्ट है, मीशो है, स्नैपडील है, बहुत सारा कंपनी है जेकर से हमन ह ऑनलाइन सामान मंगात हन। तो जो भी आप मन मंगात हो, हिसाब से मंगाहू, और आप मन कैंसिल करे के ऑर्डर भी कर सकत हो, तो कैंसिल भी हो जाही तबो ठीक है, और पैसा मतलब रिटर्न वापस आना भी चाहिए तब ठीक है, और नहीं आइस त का है, कंपनी वाले गाली खाथे ना, तो मैं का है, आप मन भी गाली मत दो, कंपनी वाले भी गाली मत खाए, और आप मन जो भी सामान मंगात हो देख ताक के लाओ, और अपन सामान ला अच्छा से यूज करो। तो ठीक है संगवारी हो, मैं उम्मीद करत हूँ कि वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही और ये वीडियो से आप मन ला कुछ सीख मिलिस होही। तो वीडियो ला लाइक कर दो और चैनल सब्सक्राइब कर दो। तो मिलथन संगवारी हो दूसरा वीडियो में, तब तक के लिए बाय, thanks for watching.